अभी हमन खात हन बरा। ये देख सकते हो आप मन ह। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं हा सुबह उठे हूँ त हमर गांव में ना बहुत ज्यादा बारिश होवत हे, अउ अभी थोड़ा कम हो गए। आप मन ला मैं हा बैक कैमरा से दिखात हूँ। ये देख सकते हो बारिश होत हे थोड़ा थोड़ा, अभी अच्छे से वीडियो में आप मन ला दिखाई नहीं देत होही। अउ ओरवाती चुहत हे संगवारी हो, आप मन देख सकते हो। ये साइड पूरा पानी भर चुके हे अउ रात भर गिरत हे संगवारी हो पानी ह। अउ आज ना हमन ला कॉलेज भी जाना बहुत जरूरी रहिस संगवारी हो, त बारिश हो त शायद ही हमन जा पाबो। अउ आज हमर गांव में तिहार मनत हे, अउ अइसन मौसम में ना हमर घर अभी ना बरा बनात हे संगवारी हो, त आप मन ला मैं चलो बरा बनात तेला दिखात हूँ। ये साइड जाके अभी माँ बनात हवे। तो ये देख सकते हो आप मन ह, हमर घर बरा बने के चालू हो गई हे। अभी ये घना, पहली घना हरे। अभी मनीषा खोवत हवे। तो अइसन मौसम ना बरा खाए बर बहुत मजा आथे संगवारी हो। तो ये देख सकते हो संगवारी हो, अभी बरा एक घना निकाल डरे हे माँ ह, अउ डालत भी हे अभी। चल निकाल ना। ये निकल गई हे, अउ अभी हमन खाबो, अभी बहुत ज्यादा गरम हे। तो हमन खात हन संगवारी हो अभी बड़ा, ये देख सकते हो इतना सारा बन चुके हे हमर घर। अउ एक ठो मैं निकालत हूँ। बहुत ही मजा आथे संगवारी हो अइसन मौसम में ना बरा खाए बर। अउ माँ घलो खात हे दे। तो संगवारी हो, आज बड़ा खाए में मजा आ गया अउ पेट भी भर गे संगवारी हो, अउ पानी भी शायद छोड़ दे हे। तो हमन हा अभी जाबो कॉलेज, अब छोड़ दे हे त संगवारी हो। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट व्लॉग में।